अब होच भजन। अब होच भजन। हा, येन कच भजन। शाबास। निस्ता बाई बापड़ी कुण सको कुल। सांभळ, तू गडबड कर मत। हा, हा। झुडू मंगाळो रे। मंगाळो ठालो छ। अब झुडू मंगाळो रे। मंगाळो ठालो छ। अब झुडू मंगाळो रे। सांभळ ना। अब झुडू मंगाळो रे। वा, वा, वा। मंगाळो ठालो छ। ठालो छ, ठालो। वा, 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 वा। ये आचो कत धास गया वो। अरे, ठालो एवढी मंगाळा। एवढी आजो तो एवढी मार। मारा ठाले मंगाळे काई रस नाही। अब झुडू मंगाळो रे। मंगाळो ठालो छ। ये झुडू मंगाळो रे। वाह मेरे भाई वाह। या। वाचलो छेनी, देखलो छेनी, भक्तो इंडेची पक्या। काई बी पक्याती जमेनी रे। येन गनिया कच येन। येन गनिया कच। YouTube काढन देख, येन डॉन कच डॉन, भजनेर डॉन। अरे नांदेड जिल्हारो सांड कच। दोन भजन आहे नी, वचक वचक करोच वही मार समोर। अतरा घण में त्यान अतरी डेअरिंग करीत तू आता। मोटबा, आहा। येन छोरी का दिने कच। अरे यार गण। आर मा वंदुर वत कोनी आय पट्या। आहा, कोनी आय तू। वो जाय तार घर। वो आय तेवढी। असो मारो लाडको साळो रे। उस प्रकाश महाराज आय तो तार घर। सांभळ रे। कनाई आय नी, गडबड कर मत। हा। कनाई आय नी, अन पक्या मार साळो घरना हा मेलो। आवगो। हा मेलो। आवगो। मरगेर दाड़ र। र। आवगो पामणो करेन म देसको खाय पिये सारू बोटी माछळी लियायो। लियायो। अभी खाल दो का? हा बनी। खाल दे सो जाणो। सो जाणो। वोरे आंग काय वेगो तो? काय महाराज? मग कनाई बळद लावणी घर। आहा। अन बळद लायो। लायो। अब बळदेर जोडी नवीन लायचे ना। लाख रुपयार जोड लायो। लाख रुपयार जोड लाय, पण वो बळदेर करम फोडो जको पण मालम छे। मालमच छे नी महाराज। बळदेर पेट दुखरो, बळद चारी टांगे माररो। माररो, पेटेनच माररो। पेटेन माररो। माररो। जन मग मार बापे कन गो। बा। बा। हा। ये बळद लायचो मको लाख रुपया जोड। आणि बळद टांगे का मारायचे? वेंडोची बेटा के लागो। ये दवाखाने ले जाऊं छू, मत ले जो के लागो, येर सारू गावरान इलाज। गावरान। मको गावरान इलाज काई छे? मन मालम। येन काई छे के लागो, आतरीक फोकी खोडी लागत। लागत। काईच मत कर के लागो बेटा। जान पुछडी वटा। हा। द के लागो फोकी खोडी छोडन। हा, शाबास रे। अब कनाई आय नी मार साळो पक्या आमेलो नी, ई आज राते लगू रटान खामेलो यार पेटेम कळ माररी। माररी। ई उठोचन कच बाई। हा। नंदा। हा नी। मार पेट भारी दुखरो। भिया, ई बॅटरी ले जो अन बाहर जाना जो। डिगऱ्या। अब ई गोच पण येन कत लारेर पोतार मुंडो छुटेनी, माई पेट गडगड करो, पोतार मुंडो छुटेनी, बेसन बेसन चलो आव। काई कर? अभी घडी केळा बाजे कौ मौ करो, हायनू कर, पिळा खा करो। अरे वा। पण मन वटाडनी। हा। मार भाई आज के लागो पक्या। हा नी। भारी पेटेती वेला करो, कु करो छो। टांगे पटकरोच के लागो न पेटे मारोच। काई वेंडीसी मार डोकरा आव। मन बारक्या सो औषध के मेलोच काई? हा। माई जो मको। भोकनी लिया। डबा माईती खोडी काढन ला। काढन ला। पक्या। हा। ई गण्या असो वैच खोडी घाल्याळो। येन गण्या। अब झुडू मंगाळो रे। एकली तो छोरी केनी किती सोबते रे। सांभळेल भजन। छोरी गौरी र वोर नाम। गौरी, गौरी। पुस्तक काढन देख, पुस्तक काढन आज सोबत लामेलो। हा। हा? हा। छोरी एकली कोनी गी, छोरी। कोनी गी? अग्निकुंड्या मरण छोरी एकली कोनी गी, केन लेन गी क। शाबास। हा, हानूच भजन ऊ। वचक वचक भजन करेची मन छोरी केन केन द्यायची। हा, हा, जमेनी। सांभळन हसाब कर। कर। 13 दिने धर्मेन। धर्मेन। 27 दिने चंद्रेन। चंद्रेन। कतरी वेगी रे? 40 छोरी वेगी। 10 दिने यमराजेन। हा, हा। 50 वेगी। 50 वेगी। एक दिने कलशपेन। हा, हा। पुस्तक काढन द काळोन। कोनी, बराबर। अब 84 छोरी माईती रेगे जको आठ जमाई म केरो छु। हा बनी। तू बाकीर पाच जमाई के चाहतो तो ना ती छोडू नी तो पक्या तोन जाय दूनी कर। जाय दे ना। तोरो हसाबज लियू म आज, ये दुनिया कच। ये सांड कच। ग्रॅज्युएट हे आलो सायन्सेरो मनक्या, तू मन लबाड पडेची। वाज। हा। वाज ताळी दे। तम काई my my छोड रे तो थांबो रे जरा, बायलेर पेट बस। करण गोपाल विठ्ठल श्रीमंगल है, ये हमारे साहेब राय मिस्त्री सामती 21,000 पारितोषिक आयो। और सातों सात अनिता बाई अंकुश जाधव, वो माता बहने सामती 51 रुपया पारितोषिक। देवीदास शंकर पवार, इंदूर सामती 51 रुपया, इंदूर सात कुण दिन उसको। हाँ, हमारो बाळू रुस्तुम राठोड, मार साळो, ओर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। और सातों सात हमारो रामराव जी राठोड, हरिश्चंद्र टाटा, मार साळो, ओर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आज। पच काई वेगो? काई? छोरी एकली कोनी गी? कोनी गी? देवांगना र। हा। म आठ जमाई के दिनो। आठ। जे शास्त्रेन आपले कन छ जको प्रूफ दकाळे। छ जको दकाळे। काय केरो छु? लांडी लबाडी करे। परसराम महाराज, हा। लबाडी ती रेटेर छ पाच जमाई, वन छोरी कुणसी कुणसी दिने। हिकेर बळे ती जमेज नी। हिकेर बळे ती कोनी, लोक केच करन आपण केर छे। हा, हा। येन गनिया कच, बड़े बड़े को खाना खिलाए, झिमी कई को आई। हा, हा। आज मन कच दिना केरो छे। अरे सब खेल खेला। तू हमार समान वच वच करे आ के लागो। हा। आताही वच वच करू तो टांडेम कसो हीस। कसो हीस। कोपरान जान पूछ। पूछ। गनिया चीज काईच। येन गनिया कच। हा। असो एक साळो रे मारो। तार साळो। लाडू कोडी रो साळो। र। हा? कनाई जाईनी। मार देखन सासरवाडीन गो। अरे वा। मार देखन सासरवाडीन गो। मार साळो ओर सासरवाडीन जारो। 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 हावनी। पण पक्यार सासू बडी हुशार। हुशार। पक्या काय कर मेलो? हा, हा। येन आईनी दोड भजन। आईनी रे। खिसेमती पिने घाल मेलो। हावनी। अन चले गो। चले गो। सासू काय कच? हा। या। मार जमाई। मन काळो केरोस, तू घणो गोरो छी नी रे टिका। कचर गोरो अतरा आयो। गोरो छी तू। कचर गोरो आयो। अरे, एक दिन माधुरी रोरी रे मार सारू, तोर काय कुआब। बंबईर माई गे जना महाराज। बंबईर गे जना माधुरी दीक्षित गण्या सारू रोरी, तू मन काळो केरो छी। गणेश महाराज रे बाप देख री थी। हा? हा। पण गमत आस रे। काई? जमाई चले गो। शाबास। सासू काय की, या मार पक्या आयच। आयच। या मार पक्या। मार जमाई आयच। जमाई आयच। अरे वा। जमाई आयच करे सासू काय कीदी? हा। मार पक्या भारी बाटी खावा। हावनी। बुई काय कीदी, चहा करना की। करना की। अन पक्यान केला। अब डोकरीर वता आटो छे। छेनी। डोकरीर वता आटो छेनी। खबरदार। मारलार चक। मन मालम छ रे बेटा, मारलार काहीतरी ही गंज। तोन बकळ किया हम लोहार माय हात दकाळन आजो महाराज। अब पक्या आवगो। हा। सासू काय कीदी, सासू पमाई। काय करे? या मार पक्या घणो साणो। जमाई घणो जीव रो हा, सासू। होलगीरा जिंतुरे ती आता ऑस्ट्रेलिया आयच, म्हणजे सासरवाडीन आयच लागो। हारगो भी है। मार पक्या हारगो ये पको। हाओ। बाटी खायची काय बेटा? हाओ। मामी, आबालज निकळो तो लागो, मार काई खायेर कॅपॅसिटी छेनी। मग खालेन ठीक। अब डोकरी घरेम आटो छेनी, डोकरी वळख लीधी, फुगीर छ करन। डोकरी वळख लीधी। हा, बरे। वळखेर बाद घडी केळान काय कीधो? काय कर? डोकरी केला मार जमाई आ मेलो छे। हा। या, येन वचाणो घाल देणू, वचाणो घाल दिनी। हा, बरे। अभी सोगो। सोगो। पण वत ब्यावत सोगो जना अभी सो जाणो का? गजब सो आज जाणो। रातेर टेमेन येर पेटे मारी कागला वळवळ कीधी। या मरगो के लागो, म सासू जर की जना खाऊ चुकी होती तो बाकी फुगीरेम चले वनी महाराज। फुगीरेम जारो, फुगीरेम। शाबास। कोनी का? हा, बनी। पछू काय कीधो? काय करे? सुतो सुतोन वास लीधो। हा। वल्डीम देखो तो डोकरी हेती जको एक बाटी खामेलीन वल्डीम काय ठाल पाल डोकरीन। ठाल पाल डोकरीन देव धोकरी। अला आधी वल्डीम ध्यान दिटो। हा। काईतरी गंधारोच के लागो। काई छे के लागो। सेंटारोच के लागो। वरणी देख लीधो न परजान दिटो काई शिकार माई काई रे? आहा। पाक लामेली। पाकेर डेरा बरोबर हो। हा? हावनी। अब ओर साळो पक्यार साळो लामेलो। हा, हा। ई जान हांडी कन उबर गो। सेंटारोच के लागो। सेंटारोच के लागो मिठो दा। काईतरी छ। पक्या हुशारी कीधो। कीधो। एक काकरा लीधो न हांडीन मारो। मारो। अब हांडीन मारते बरोबर हांडी रुकच काई केनी। आहा, फुटगी। माईती निकळो रस। रस। जना पक्या कुकर। हा। मत मारा, धानू मत कर। मारा। वन केरो बकळ थांबो, हांडी मार थमच के। हा। थमेनी। हा। ऊ उपरेती पाक पडो चोटी परेन हळी, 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 हळी खंडाळा घाटे माईन येडी कन गो। खंडाळा घाटे माईन। आ येडी कन गो जना पक्या मातो लगाय भगवान। डोकरी जर उठ जाय के लागो, शेजारी पाजारी जर कोई देखली है, हा, तो मार कतरी इज्जत चल जाय करन पक्या विचार कीधो। कीधो। पक्या काय कीधो? अनु रुयेर दाड़ रे। ओज रुयेर दाड़ रे। रू लामेलीन ऊपर जान पडगो। पडगो। ई रुसे चिटक जाय के लागो तो भेसी चट चट खाली। असे निकळ जाय के लागो। आ ऊ जो चिटकन बेसगो सुकाते बरोबर भोतड़ाच वेगोई। धोळो सप। आ येन उजी मेमरी लगायो। हा, हा। शायद के लागो। अरे वा। ये जो कोई हातेती कुळ काढे। घरे मुंडा एक भेसी बंदी वेरी। से खाजाच के लागो। ई भेसी चाटन खाजाच के लागो, मिटेर वासेतीन वत जान मुटकायन पक्या पडगो। शाबास। अब मुटकायन पडगे जना भेसी कच, हा। मार घर मालकण, हा, दाड़ी हारो चारो नाकच नी, आज आसो चारो कसेन नाके? हाय धोळो चारो कती हाय कती आय करन भेसी बुजारी। अन डोकरी बुजारते बरोबर भेसी आलडाई बार। आलडाई। जना सासू माईती निकळी। हा। ए वगैरह मार सामू देख। हा, ए देख। मार सामू देख टिका। जन ऊ काय कीधो? काय कर? करते बरोबर सासूर नींद माईती जागी। मार भेसी गाबण। याडी मरगी मार भेसी, आज सवार याड छ के लागो ई। हा बा। बार कतरी कतरा तांडे माईर मोकार छ। नरकेर मार। येरो लवारा पाळे जाप मकु करू करन डोकरी रोई। शाबास। भारान बेसगी। हा। उदी अरे उदी। आपण तो भेसी आये। ए उद्या। ए उद्या। आपण भेसी छ रे बेटा, ए पक्या। महाराज। अरे महाराज वर पक्या, पक्या नींद जागरी कोनी। जागी कोनी। उजी घडी केळान डोकरी काय कीधी? आहा। जायद के लागो भुंजायद कसो का देनी दुधेन भेसी येगी बस येगो। बस वेगो। डोकरी जान वर कन बेसगी, हेट पडो पडो ई पक्या जमाई बोलणू का। बोलणू का। बोलेन जारो शिशान पडो, डोकरी हुशारी कीधी। हा। पक्यार सासू माते फात मेली। काय का? उदिया रे, उदी। आपण तो भेसी बुचा हल्या दिनी रे उदिया। बुच्चो हल्या दिनी का? माते भात मेलन दिटी तो येत येत कांडरच के लागो हल्यान। आणि बुचा हल्या कुदिनी करन डोकरी उजी घुंगटो काढन रोई। रोई बापू। अब माते परती हात फेरी जायद के लागो कसो का भुंजायनी बुचा रे द, एन सिंग मत रे द। हा। पुटेलार तो देखू के लागो पुचडी देखन। शाबास। उदिया रे। उदिया, आपण तो भेसी दीच डांगर हालिया दिनी रे उदिया। हायनु कोनी आंग लंबाव मत। डोकरी केलाग जायद के लागो पुचडी जान देखू तो हालिया छ क वगार छ करन डोकरी पुचडी उचो करन दिटी। अब हालिया ई बगर पुचडी रो पक्या ई कचत काळो सोन। शाबास। डोकरी उपरेती हात फेरी। पुचडी सामू। उदिया रे, उदिया। आपण तो भेसी दीच डांगेरो हालिया दिनी रे उदिया। दीच डांगेरो हालिया? चार टांगे हालिया अन पक्या, दीच टांगेरो को दिनी के लागो। डोकरी तो छाती मातो कुटन रोय लगी महाराज। हा? हा। तोन दी टांगे, तोन चार टांगे करन वाट लगाडतो मन गनिया मत के। येनच गनिया के। येन भजने मार बाप खानदाने कंती चार पीढ़ी कंती भजन चलावत पक्या तोन कना सदरे देणू मग। हा, हा, येन गणेशच कसं। हा? हा बने। छोरी जारी रे, ये धाने कु, एल, छोरी जारी रे, ये जारी, ये जारी, ये धाने। छोरी जारी रे। छोरी जारी। कुण मार दादा किये के? हा। कुण किये? कसेरो येत ना रे? कसेरो रे? छोरी कागी कोनी? हा। छोरी कागी कोनी? अतरी छोरी करन पुत्रकामेष्टी यज्ञ किदो। शाबास। तो क्या? पुत्रकामेष्टी यज्ञ किदो। पुत्रकामेष्टी यज्ञ रा। किदो। बाप बुलाय कोनी जमाईन। हा, हा। पण छोरी गी। गी। एक आठ वात वोतरी क्यो। हा, महाराज। नारायण देरवा। क्यो। पण देवगण सोबत लेगे। हा। जार बादेम छोरी केरी। हा। कोई बोलेनी जरा छोरी। ए, ए ढोलकी। चाल रे। हनू बोल राव। छोरी चलेगी। चलेगी। भेने बोलेनी। हा। भेनोई बोलेनी। कोई बोले? याडी बोलेनी। गणगोत बोलेनी। बाप बोलेनी। हा, हा। क्या? ओय। कोई बोलेनी जरा छोरी काई किदी? काई करे? कोई छेनी जागी ना तो। वा, वा। जना कोई बोलेनी जाला। हा। छोरी मालेम फरी। अरे वा। मालेम फरी। अबे। याडी बोलेनी। हा, हा। बाप बोलेनी। गणगोत बोलेनी। बोलेनी। जना केला प्राण चलेगो तो चाल जावच। अरे वा। प्राण हावनी। चलेगो तो चाल जावच। चाल जावच। जना ऊ छोरी काई किदी महाराज? काई करे? हा? हाव। जगेपेक्षा मर जाव जको ठीक। ठीक। जगेपेक्षा मर जाव जको ठीक लागो। जान मालकेन काई मुंडो वतावू, मालकेन काई मुंडो वतावू। सन्मानित शिल्पकार हमारो अमर भाऊ जाधव हरिश्चंद्र तांडा ओर सामती 101 रुपया पारितोषिक। उंदुर सातम सात है। या नाम का भाऊ। हाँ, हमारो शिखर शिल्पकार हमारो भगवान रामजी जाधव, वो हमारे ठेकेदार सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। कैलासवासी मंगूबाई भोजू राठोड, झुमाबाई विठ्ठल राठोड, कमलबाई चंदर राठोड, फुलूबाई गुलाब राठोड आणि विमलबाई रंगनाथ राठोड, ये मारी पाची भेने सामुती 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। जना छोरी काई का? यज्ञ कुंडेमा अग्नि कष्ट लेलू क लागो। हा बनी। आणि वोम जान मर जाऊ, वोम जान। अरे। साताळो काई करो जीवना। राम रे राम। भगवान रामजी जाधव, हा। अष्टूर तांडा, शाबास। हमारे ठेकेदारे सामती, शिल्पकारे सामती 51 रुपया पारितोषिक, कोनी 51 ध्यान करन होतो तो। गिरायके ध्यान करतो तो। होमेम पडगी छ। हा। होमेम पडगी। हा बनी। पण मालम छेनी, पतियान मालम। हा। शिव मात्र वरो नाम शिव छेनी आता। छेनी। रुद्र छ, रुद्र। अब रुद्र काही दन वाट दिटो, वाट दिटो। हा, हा। पण आई कोनी। सोबत आमेला जको ते देवगण वेते। वेते। देवगण वेते। हा। जान चाडी लगाडे, जान चाडी लगाडे। यो जमुरे राणी मरगी। राणी मरगी, राणी मरगी। सांभळलो। उल्हास, ये हमारे भाई सामती 51 रुपया पारितोषिक। है ना। हमारो वसंत जाधव, 51 रुपया पारितोषिक। धन्य। माईक कनल महाराज आपणे घरे सामू टिकर्या। माईक चालरो कोनी वतरा गळमा, दर्शक वराजो। सुशीलाबाई देवीदास पवार, ये मार माता भेने सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। शाबास। हा। वो राणी मरगी। मरगी रे। जना काई कीधो? काई करे? जटाधारी आरो रे चाल। आवाज। वा, वा, वा। धावा करू रे। राणी महाराज। सांभळल। ये भजनेर सारांश रूप रे हमारो नामदेवरावजी जाधव साहेब। शाबास। 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा, हा। जना ई चलेगो। हावनी। चलेगो। चलेगो। पण चारी वडी देखरो छ। तार पर गिराईक बकळ छ। नवलेरी दिकाय नी। हा। ठीक आहे। या मारो पति आगो गो। या मारो पति आगो गो। या मारो पति आगो गो। हो, हो। ये भजनेर सारांश रूप रे हमारो। हा। बाळू रुस्तुम राठोड, वंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। अरे वा। अरे वत लगू जायनी, 50 होतो तो। मत जो। कोनी का? हा। या मारो राजी आया गो। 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 केदेर बादेम जमाई आयो, अन जमाई आन सारी तांडे माई गली गली धुंडरो। पण अभी मरगी जको येन मालम छेनी का? येन मालम छेनी। येन के धुंडो, माया बड़ी चोरटी, फांसा लेकर बैठी बाट। नीलकंठन में फांस पड़े तो कबीर गए काट। माया केनी छोडेनी रे। हा। लेजो। अरे साहेबराव जना कोनी तार 50 रे घाटो का करे चोरलो? अरे लेजो आज एक 50 वटन। बेन लेजो जो। ये भजने सारांश रुपरे घणे जोरे मारे बा। ये कार्यक्रम में 100 रुपये रुपरे। हाँ। हमारो साहेबराव चंदू जाधव जमाई वर सामती 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। वर 50 देना करू गोळा आलडारो। देना कोई? ठीक छ, लेल देव। उजली आळ छो। जना। हाँ। रमारो जी का कत बेटो जी हरी रे, रमारो जी का। रमारो जी का कत बेटो जी हरी रा। हमारो जी का कत बेटो जी हरी रे, रमारो। रमारो जी का कत बेटो जी हरी रे, रमारो जी का। वाह बेटा, वाह बेटा। रमारो जी का कत बेटो जी हरी रा। चारी वडी फरे लागो टांडो टांडो जान। ए राणी कोनी लाभी मारो देख रुदारे ना। धुंडारो जी का कत बेटो जी हरी रे, रमारो जी का। वाह बेटा, एवढी पक्या। पक्या एवढी भजन मारो। वाह, वाह। बेटो जी हरी रा। ए, रीति आई। मार नहीं बेस सोरा आता तू तो आन। कुदर। ए बेटो जी हरी रे, रमारो जी का। वाह बेटा, बोल बेटा, बोल। रमारो जी का कत। या। बेटो जी हरी रा। जनावन रीस आवगी। फरो, फरो। आहा। फरो, फरो, टाळ ध्यान दे। फरो, फरो, अन रीस आवगी। रुद्रेन रीस आवगी जना रुद्र काई कीधो? काई कीधो? घर छोड़ो, दार छोड़ो, जारो गटलान। यो, यो, यो। ए। कुदरो जी का कत बेटो जी हरी रे, रमारो जी का। रमारो जी का कत। वाह, वाह। बेटो जी हरी रा। ए छोरा थाम। हाँ। टाइम वेगो कछ। वेजाय। कोनी का? जना ई सासरवाडी में फरो। हाँ। ससरोई छेई। हाँ। सासुई बोलेनी। बोलेनी। कोई पतो केनी। केनी। क्या? ओ। मार सोतार जर बाई आता आवगी। आहा। सासू ससर मत केद। आहा। साळ मत केद। केद। टांडेवाळ मत केद। फांसी लेन मर जाय महाराज। ए। मत केद रे। हा। पण आहा। जेन वीर काचा, हा, जेन अर्धांगिनी केरेचा। शाबास। आणि ऊ काई किदी रे? काई क? हा? आहा। ऊ काई किदी छे? काई क? होमेम मरगी। हा। पण ई जटा छोड़ो। छोड़ो। आणि महादेवेन रीस आवगी, 1 मिनिट थांब, जसं मुद्दे विषय जादन पचो। छोड़ दे तू। जना वो भाटार उपरे, पटेपडार उपरे। हा, जटा पटको। जटा पटको, जटा छोरा जलमेन आयो रे, लाडल्या। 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 वाह मेरे भाई वाह। अबे लोग शे दिटेचा। शे दिटेचा। पण बगर याडीरो छोरा जन्मो। बगर बापेरो। बगर बापेरो कोनी, बाप छ। याडी। छोरा कती जन्मो? कती जन्मो? लटा माईती जन्मो रे, लटा माईती जन्मो रे, पिलिया तो। हो, हो। जना जटा पटको, हा। आणि जटा माईती एक छोरा जन्मो जेरे नाम वीरभद्र। वीरभद्र। आणि दुसर एक वात छ राम। हा। एक छोरी जन्मी करन शास्त्रेम केरेच, एक छोरा आणि एक छोरी। दी छ। छोरी नाम यमुना छ। हानू छ। आणि छोरार नाम मात्र वीरभद्र छ। वीरभद्र नामेरो छोरा। छोरा काई काई वच, कुकु सगाई वच, आणि काई काई महादेवेर वाया वच, हातीत यान पक्या चाल। हा। ये ढावलान, फवलान एवढी गो। हा, हा। उत्तू। उत्तू। हा, हाले दर से आव टांग मेलन हाकल आवत। कारण ढावला मान रंगीली रात घाल मत। आवत टांग देन हाकल। विशेष लेचा। हा। नी तो सपाटेम कसेन पुरो मारे। करन ये भजनेर सारांशेर ऊपरे तम कोई बोलो मत भाऊ, हमार हमार विनेर वात। हा। तम चालती लढाई घरे मत लो। करन ये भजनेर सारांशेर ऊपरे बालासाहेब चंदू जाधव, शेवंताबाई बालासाहेब जाधव इंदूर सामती 51 51 रुपया, कुलदीप बालासाहेब जाधव इंदूर सामती 51 रुपया, प्रतीक्षा कुलदीप जाधव इंदूर सामती 51 रुपया, अविनाश बालासाहेब जाधव इंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद।